अरे बाबू। ओए। कोन गांव रथस रे? कोन हे? तोला पूछथों। अरे मेरा तो ग्राम संसारगढ़ हरेखा पायली। वाह रे संसारगढ़ हरेखा पायली वाले। हाँ जी। मैं कोन गांव रथों जानथस? अरे कोन गांव रहा तो बेगा? मैं रथों झलमला। हाँ? बोले ना, का होगे झलमला वाले? हमरे गांव में आना। हाँ। अउ हमी ला धमकी मारना। हमी ला धमकी मारना। नहीं, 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 ये आदमी इंचे के गा, अउ एकर से भड़क के बात करूं तो मोर काम नहीं बनी। ये भैया, ओए। मतलब तैं गांव के किसान अस? ए गांव के किसान नो रे, मैं ह ए गांव के बेईमान ओं, बेईमान। मैं तोला बेईमान नहीं कहात हों गा। हाँ। मतलब तैं गांव के बुजुर्ग सियान होबे। हाँ, अइसे मान ले बाबू। त एक ठा बात पूछूं, बता डारबे? पूछ ले। इंचे एक झन माखन लाल निषाद कते कर रथे, मोला बता दे भैया। ए भैया, ओए। इहाँ कोई असाद वसाद नी रहय रे। सब राधा स्वामी। नहीं भैया, इंचे एक झन माखन लाल निषाद रथे, ओकर मोला पता चाहिए संगवारी। वो आदमी ला नी चिन्हस भैया? बचपन में चिन्हत रहेंव, गजब दिन होगे, काला चिन्हूं गा? जेन आदमी ला खोजत हस ना, हाँ। अरे माखन लाल निषाद। हाँ। मिही तों जी। तैं माखन लाल निषाद अस? हो। त तैं मोला नहीं चिन्हस जी? कोन अस भैया? अरे हरेखा पायली वाले शिवराज सिन्हा जी। ओ, रे भोकवा नहीं तो। मोला नहीं चिन्हे। त उही नहीं कथे। हाँ। मैं ह कलार टूरा ओं कहिके। ए, कलार अउ सिन्हा का हे रे? मैं नहीं जानों भैया। जइसे केवट अउ निषाद एके ना, ओसने कलार अउ सिन्हा एके गा। वाह संगवारी। हाँ जी। बड़ दिन में मुलाकात होहे भैया। होहे भैया। लोग लइका मन कइसे हे? सब बढ़िया हे। घर दुआर हा कइसे हे? वहू सब बढ़िया हे। अउ तुंहर घर के हा कइसे हे? वहू। नहीं, सबो बने त हमर घर के का होही रे? बात अइसने हे भैया। कइसे? ये लोग लइका के खबर ला लेवत हों। पूछे भैया। घर दुआर के खबर ला पूछत हों। अरे वहू ल पूछ डरे गा। अरे घर के माता ये लक्ष्मी होथे भैया। सही बात हे माखन लाल। त ये लक्ष्मी मन के खबर ला काबर नहीं लेहूं गा? माखन भैया। वाह संगवारी। अरे वहू सब बढ़िया हे संगवारी। वाह मोर भैया। अउ तुंहर घर के लोग लइका मन ह गा? मोर घर के लोग अउ लइका के बारे में पूछत भैया। हव जी। मोर घर के लोग अउ लइका के, हाँ। अता नहीं हे न पता जी। लगथे भैया तोला घर ले निकले 2-3 महीना होगे होही, घर नहीं गे त तैं काला जानबे जी। वाह, हाँ। मैं तो घर में रोज के जाथों जी। त कइसे अता न पता जी? अरे भाई, हाँ। मोर तो बरे बिहाव नहीं होहे, हाँ। त कहाँ के लोग अउ लइका के अता पता। वाह रे बेईमान, अरे उही ला कथे मोर बर न बिहाव त कहाँ ले बाल गोपाल कहिके माखन लाल। ओए। वइसे तोर घर में कतिक धान हो जाथे? मोर घर में एको कनी धान नहीं होय भैया। अरे काला खात होबे भैया? खेत में होथे तेला खाथों भैया। अरे माखन लाल, अरे हर किसान भाई मन 4 महीना खेती करथे। करथे। जइसे मेहनत करथे वइसे फसल ल पाथे। पाथे। तहूं बराबर मेहनत करत होबे, अरे थोड़ा बहुत तो धान ल पात होबे गा। काला बताओं शिवराज भैया। कइसे? एक कट्टा भर धान ल पा लेथों गा। माखन लाल, ओए। मात्र कट्टा भर धान ल पाथस। एक कट्टा धान ल पाथों। अब ये 12 महीना के जिनगी निकाल डालथस। एक गुजर बसर ल कर लेथों भैया। माखन भाई, ओए। ये तन ल थको थको हम कमात हन संगवारी। कमात हन गा। अरे महीना के महीना मुख्यमंत्री जी हमला चावल देथे। देवत हे। तभो ले एक बित्ता पेट ल तारे में बड़ा दिक्कत होथे गा। बड़ा मुश्किल होथे भैया। त तोर एक कट्टा धान तो मुसवा खवउले रे। अउ बाकी बांचथे तेला मैं फोल देथों रे। माखन भैया, ओए। अगर तैं मोर साथ में चलबे मोर भाई, हाँ। कट्टा भर कहाथस ना, गड़ा गड़ा धान पैदा करबे भैया। अइसन बात हे शिवराज भैया। हाँ जी। अरे तोर संग जाए बर तैयार हों गा। अइसे? हो। लेकिन तोला मोर साथ दे लगही मोर भाई। ले ना का होही, संग ला दे देहूं मोर भैया। ले ठीक हे भैया। तो चलन भैया। बोलो दुर्गा मैया की जय हो। बोलो सरस्वती मैया की जय हो। हाँ जी, हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। अउ सन्मुखी गौरी गणेश जी। गणेश जी। वाह भैया। पांच देव मिल रक्षा करे। वाह भगवान। ब्रह्मा विष्णु। तो माला टोपी सुमरनी मोर भैया। सुमरनी मोर भैया। अउ गुरु ने दिए बख्शीश जी। बख्शीश जी। कहिथे छोटे हम लइका आए। वाह, संगवारी। अउ हमन वास्तविक में माखन लाल, अजब माटी के शरीर कथे मोर भाई, जेमे एक छोटे से मैना बैठे भैया, जे हर जगह जा जा के मया पीरित के बोली भाखा ल गोठियाथे संगवारी। लेकिन जे दिन ये शरीर ले मैना उड़ जाही माखन लाल, माटी के शरीर माटी म मिल जाही भैया। इला तो कथे संगवारी। माखन! एकरे भोजनालय में ला आलू साग चना खवा होगा। बने खइता सूती कही के। ए माखन! ए बेईमान! भोकवा नहीं तो। अरे मैंने कहाँ गए थे जानते हो? कहाँ गए रे? अरे मैंने गए थे दिल्ली। वो दिल्ली शहर? प्रधानमंत्री मोदी सरकार के सभा में। नरेंद्र मोदी सरकार के सभा में? हाँ, हाँ। हाँ। यहाँ से मैंने वहाँ गया। हाँ, ते हा वहाँ गया। सभा के लोग मेरे को देखा। तोला देखा। और मेरे को देख करके, हाँ, मेरा इतना स्वागत किया। तोर गा? मेरा, मेरा, मेरा। हाँ भैया। इतना स्वागत किया। जय हो। पखरा ढेला मारकर मेरे को सीधा खेद दिया गया। इतना मान सम्मान। इतना मान सम्मान। हाँ जी। उसके बाद में, हाँ, मैंने ये मंच में दो शब्द कहने के लिए चघा। हाँ, ते हा वहाँ चघा। अरे इतना सम्मान किया। हाँ भैया। इतना सम्मान किया। वाह, वाह। चप्पल और जूता के हार पहना दिया। अउ इंचो के उही काम करबे झलमला में, तोला पथरा डाले नहीं, घोलहा अंडा फेंक के मारही बेईमान। अरे बाबू, हाँ। मैं सम्मानित आदमी हूँ। हाँ। लोग मुझे देख करके सम्मान करते हैं। अच्छा। और तोर जैसे कमजोर आदमी ना, वही पखरा ढेला फेंक के मार देता है। नहीं, रुक, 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 रुक। ते मोला ये बता, हाँ। अभी हमर नाचा लगातार चलत हे। चालू हे। त रात अउ दिन तो ते मोर संग में हवस। संघरा कार्यक्रम देवत हन। त ते कतिक जान दिल्ली गे रहे गा? हाँ, रे भैया। हाँ। ये तो सपना के बात हे गा। सपना के बात हे। वाह रे बेईमान, मतलब ते सो रहेस? मैं सुते रहे हूँ भैया। माखन भैया। ओए। अरे हमला दोनों भाई ला सोना नहीं हे मोर भाई। अच्छा। अरे हमला दोनों भाई ला जागना हे। अबे दाई दीदी भैया मन बैठे, ये हमला रात भर जगाना हे गा। ये वाला रात भर जगाना हे। जगाना हे मोर भाई। वाह शिवराज भैया। माखन भैया। ओए। जैसे मोर से बनिस, मैं सुना रहे हूँ संगवारी। सुंघा डरे भैया। सुंघा डरे। अरे मोर के मतलब राम राम सुना डरे हो। सुना डरे। पारी तोर हे माखन लाल। नंबर मोर हे। तोर हे मोर भाई। शिवराज भाई। ओए। एक तो हम कभू कहन नहीं रे। कैसे? एक तो हम कभू कहन नहीं। त कैसे सुनही? अउ कथन ना, हाँ। ते बने तान के कथन त हमला बने लागथे। अरे भाई, तान के कबे भैया, त दूरिहा के मन घला सुनही, वहू मन ला सुने म मजा आही, तहूँ ल केम ठसा परी। ए दे बाबू, हाँ। अइसन ढंग के गोठियाथन गा। बढ़िया बात हे भैया। हाँ, ऐसे कर ले। हाँ। ए सरस्वती मैया के ध्यान में मग्न हो जा। हाँ। अउ दोनों हाथ ला जोड़ के खड़े हो जा मोर भैया। ले ठीक हे संगवारी। बोले सरस्वती मैया की जय। ले शुरू हो जा भैया। आजी हो, आओ। ले शुरू हो जा संगवारी। आओ ले ले ले, अले। ले जान दे, जान दे भैया। आओ ती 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 ता ती। आओ लू लू लू। मुसर दऊ एकरा में। तोला बने सुनाए ला कथों, त ए, तोर काय रे बेईमान, ती, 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 ती। त मैं तो सुर धरत हों गा। का धरथस? सुर गा। काकर भरल डोहर मेरे। अरे ओला सुर नी कहे गा, सोर कथे सोर। हाँ, सोर धरत रहेंव भैया। त सोर धरा गे? सोर धरा गे। ले शुरू हो जा मोर भाई। ओ जी, अरे बड़ी पापी करे हस भैया। भैया। कोन हे? अजी तैं दूसर के नारी ला लागे। लागे। मैं हा? के ह गा? हाँ। अरे हाथ जोड़ी के माफी मांगी ले। कोन ला, कोन ला? अजी ओकर शरण मा। कस रे बेईमान। मैं काकर बाई लाने हों रे? काकर बाई लाने हों मैं, कोन ला माफी मांगों? मैं तोला पूछथों। कैसे? कभी रुमायण के पन्ना ले पलट के देखे हस रे? का के? रुमायण के गा। ले ने पागल ला केहे ल घला नहीं आय गा। अरे ओला रुमायण नहीं, रामायण कथे रामायण। रामायण के पन्ना ल पलट के देखे हस? अइसन मौका नहीं लगे हे। अउ देसी के ढक्कन ला के बेर खोल के देखे हस? वाह! जेला मैं छियों नहीं तेला कथस? धरा नहीं तो। ए लंका कांड के बात हे संगवारी। त कते करक बात हे? जे समय में लंकापति रावण हा, हाँ। जगत जननी माता सीता के हरण करके ले गे रिहिस मोर भैया। वो तो ले गे रिहिस हे गा। वो समय में छोटे भाई विभीषण हा। का हो गे? लंकापति रावण ला बार-बार समझाथे। कैसे जी? भाई लंकेश, हाँ। अभी भी वक्त और टाइम हे, जगत जननी ला वापस कर देबे। हाँ। रामचंद्र जी के शरण में जाके गिर जाबे। वाह भैया। आज भी तोला क्षमा कर दिही कहाथे मोर भैया। वाह संगवारी, ते मोला कहाथस देख, मैं तोर बर गुस्सा हो गे रहेंव भैया। रिसिया गे रहे गा। ते मोला माफ कर देबे मोर भाई। मोर डहर ले माफी हे बाबू। लेकिन बहुत बड़े ज्ञान के बात ला बतात भैया। शिवराज बाबू। हाँ। ते ह केवट के संगत में परे हस गा। सही बात हे निषाद भैया, तोर संगत ला कभू जिंदगी में नहीं छोड़ों गा। केवट के बात हा दाई ददा हो। हाँ। रामायण में मिलथे, महाभारत में मिलथे। मिलथे भैया, मिलथे गा। अउ कलार के बात हा तो कोनो जगह नी मिले रे। नहीं त ते मोर जाते पात ल उकड़बे रे अंधरा। त मैं गलत थोरे बोलत हूँ भैया। अतिक सेखी मारत हस, रामायण में महाभारत में बात हे केवट के मिलथे कहिके। हव। चल भले करन भजन ला सुना रे। शिवराज भैया। कैसे? एक छत्तीसगढ़ के माटी में जन्म ले हन गा। ये तो माटी के शरीर ला पाहन मोर भाई। छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन। हाँ। अब ये भवसागर ले पार हो जाथन मोर भैया। अरे अइसन मौका बार बार नहीं मिले मोर भैया। तो चलन भैया। हाँ जी। ये छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन गा। ले ठीक हे संगवारी। ये जी मोर छत्तीसगढ़ के माटी। माटी। वाह भैया, ये पूरे छत्तीसगढ़ के माटी। हाँ भैया। ये का हो संगवारी? मोर छत्तीसगढ़ के माटी। हाँ, हाँ। जेकर हवय जबर छाती। जबर छाती। वाह संगवारी। जेला कहिथे गा भैया। का कथे मोर भैया? अउ एला कहिथे वो दीदी। का कथे संगवारी? छत्तीसगढ़ महतारी। माखन लाल। हाँ भैया। आज ये दुनिया ला देखथन संगवारी। का देखत ये पूरा दुनिया मोह माया में बंधा गे मोर भैया। बंधा गे। आज हर जगह देखे ला मिलथे। का मिलथे? ये मोरे, ये मोरे कहिके रात दिन झगड़ा होवत हे संगवारी। ये मोर मोर में भुला गे मोर भैया। लेकिन आज बनाने वाला घला कहिथों माखन लाल। का कहिथस गा? अरे खेती खार के पट्टा बना दिस। बना दिस। गाड़ी मोटर के पट्टा बना दिस। बना दिस। लेकिन बनाने वाला ये तन के पट्टा नहीं बना हे मोर भाई। इला का कथे भैया? का कथे संगवारी? तेला कहिथे गा भैया। भैया। अउ एला कहिथे वो दीदी। जय हो प्रभु, जय हो। अरे शिवराज भैया रे। काय गा? सोसी ते सोसी गा। हाँ। अब मोहरी में लगा के फूंकथे तेला कथे सोसी रे। वाह, वो तो हमर करा हवे रे। हवे ना। हवे। ये लोटा बोही के आथे बाबू। कोन हा? ये लाल लुगरा वाली हा। हाँ, ये। वही तो तोर मौसी रे। आई कहते तोर मौसी रे। मर जाबे अब। काय गा? काय गा? ये हा तोर मौसी नोहे गा? कते हे? ये देख, लाल लुगरा वाली हा। ये मोर मौसी नोहे। त कोन हे जी? पीपर रूख के परेतिन हे। हाँ, तो ये नाली तो जइसे मुंह में आथे तइसने गोठियाथे। अइले देखे तिया, जती जन क्या होता ती जन के देख तो हमर गांव में एकदम नवरिया का दिखथे। अई जाके एक भाखा पूछ ले। आई भैया। मोला के हे बाई। मारा के झपाय परत हस, आई तोर खंगे हे का? हो, हमर खंगे हे, खंगे हे, खंगे हे। वइसे तोला का खंगे हे? वइसे मोर बर डोकरी खंगे हे। आई तो मोर नइ होही का? त जानबूझ के काबर झपाथस ता? तैं के जानबूझ के झपावत हवस गा? ऐ, मैं काला पूछू कथों, त ये काला गोठियाथे? ऐ, ये भैया, आ तो, आ तो, आ तो गा। काहे भाई? मैं तोला वइसे नइ पूछों भैया। कइसे पूछथस वो? जती जन क्या होता ती जन के देख तो हमर गांव में एकदम हाँ। ए भाई। ओकर सेल पोक दे हे, ले ना। Hello, hello, hello. Hello. मैं तोला पूछों, तोर जन्मभूमि कहाँ हे कहिके गा? ए भाई, हाँ। मोर एक झन संगवारी हवे ना, हाँ। वो संगवारी ला पूछ के आथों तहन तोला बतावत हों। ले ठीक हे भैया, ये दे मेर मैं खड़े हों। ये बाबू, ओए। ये रहा तो। काय गा? एक ठन अइसे प्रश्न हवे। ओला कइसे करबो? एकर उत्तर कहीं बता देबे ना। हाँ, ओकर उत्तर मैं बता देंव। तो ये झलमला के सरपंच तिहीच बन जाबे गा। हाँ? ये ठन प्रश्न के उत्तर बताओ। बता देबे। तो मैं यहाँ सरपंच बन जाहूँ? सरपंच बन जाबे। अइसे? हो। चल पूछ रे, पूछ। बाबू, ओए। हमर प्रश्न अइसे हे। कइसे हे? तोर दाई तोला कहाँ होइस? कब अबे? वइसने हमर प्रश्न हे यार। हम नइ बतान, जा। त जा ना माटी डालबे, काबर सरपंच बने बर आथस? चलन भैया, उही बाई ल बताए बर चलत हन। ए, रुक, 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 रुक। अगर एक ठन प्रश्न के उत्तर बता देहूँ, बता देबे। त मैं यहाँ सरपंच बन जाहूँ। सरपंच बन जाबे। अउ 5 साल ले कोई कार्यकाल मोर अच्छा चल गे। बढ़िया रही। आने वाले पंचवर्षी में गा। हाँ। मोला प्रचार करे नइ लागे। कहीं करे नइ लागे। अउ सरपंच बन जाहूँ। तिहीच बन जाबे। हे नी? हो। कइसे के? तोर दाई तोला कहाँ होइस? मोर दाई? हाँ। मोला माई घर में होइस। ए बाबू, माई घर वाले रहे। अउ बाचे? बाचे हे। कइसे गा? ते ह तो जनम आय त नानचुन रहे जी। हाँ, जनम आय त। त एकरा के बात ला कइसे जाने? हाँ, अरे, हाँ। हमर घर ही डोकरी दाई हा। अच्छा, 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 अच्छा। वो कथे, हाँ। नाती रे। काय बेटा? त ती मोर डोकरी दाई से तुतवा, मोर डोकरी दाई मोला बताय हे। अच्छा, तोला बताय हे। दादी, वो कथे तोर जनम माई घर में होइस कहिके बताइस। हाँ। उही ला बतात हों रे। ए बाबू, ओए। अगर दूसरा के मुंह ले पान खाबे गा, हाँ। नइ रचने वाला हे बाबू। अइसे? हो। त तोर दाई तोला कहाँ होइस जी? अउ मैं तोला कइसे बताहूँ री? त कोन ला बताबे? ए टूरा ल बताहूँ, त सरपंच ये ह बनही। हाँ। त का मैं ह माटीच खनइया रहूँ? चलो भैया, मैं उही बाई ल बताए बर चलत हों। ए बाई। आई, का होगे भाई? मोर संगवारी के जनम हे ना वो? हाँ। वो तो माई घर में होगे वो। आई, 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 आई। त ओला कब बताथस रे? तोर संगवारी के जनम माई घर में होही गा, त तोर जनम कहाँ होही गा? हाँ, अब चल बता, बता ना रे बल्लू, बता। ए बाई। हाँ। हमर घर डोकरी दाई हे ना वो? हाँ। हमर घर ना? हाँ। अड़बड़ अकन छेरी रहे कहे वो। ओए, तुहर घर? हमर घर। हाँ जी। 7 बजे के बेरा हे बाई। 7 बजे के टेम हे गा? 7 बजे के टेम हे। हाँ। बेर हमार टिम टिम, टिम टिम, अइसे करत रहे वो। वहू ल जानथस? हाँ। हाँ जी। हमर घर दाई ह जाना नइ पाइस बाई। कइसे होगे भाई? छेरी गोदनी में ना, हाँ। छेरी लेड़ी बाहरे बा। हाँ। आ, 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 निंगे वो। निंगे। निंगे। हाँ। ओसने बेरा म बाई। कइसे होगे भाई? हम भूस ले आ गेन वो। अरे चंडाल नहीं तो। रे, ए, छेरी गोदनी। रे, आ तो, आ तो, आ तो, आ तो। त तोर छेरी गोदनी हे रे। वाह, हमर घर डोकरी दाई रहे बाबू। हाँ। हमला अइसे बताय हे जी। अइसे? हाँ। अउ मोर डोकरी दाई बताइस कथों, दूसरा के मुंह पान मत खा। कोन सरपंच बनही रे? तिहीच बन गे भैया। अइसे? हाँ। तोला अमानी बुता म राखहूँ। ले न, का होही, काम तो मिलही ना। पानी पिया सकबे? एला सक डारहूँ। अई नी देखत हस या, मैं काला पूछथों, त ये काला गोठियाथे। अई ए भैया, अई आ तो, आ तो, आ तो गा। का हे दीदी? अई सुनत हस भाई? हाँ। तोर संगवारी ला कथों गा, ते बात ला अंते के तंते गोल गोल घुमा देथे मोर भाई। ये बचपन के बेलबेल हे वो, का बात हे मोला पूछ। अई सुनत हस गा? हाँ। तुम कोन गाँव रथो, कोन थाना, कोन जिला रथो कहिके पूछथों गा। मतलब हमर गाँव नाम पता? हव गा, तुँहर गाँव नाम पता। हे माखन। काय भैया? ए हमर पता पूछत हे रे बेईमान। हमर पता पूछत हे? हमर गाँव के नाम हे हाँ। ग्राम संसारगढ़, हरेखा पायली। पोस्ट हवे कौड़ी कसा। तहसील थाना अम्बागढ़ चौकी। अउ अभी नवा नवा हमर जिला बने हे। हाँ। हव, नवा जिला बने हे। अउ हमर जिला के नाम हवे। हाँ। मोला बना ले डौकी। अरे दादा, रगड़ के गोठियाथस। एती ना रे पागल, ते मोला ये बता। हाँ। हमर नवा जिला का नाम हे? मोला बना ले डौकी। अउ मोरे भड़कथे पागल हे। अरे वइसा नाम नइ हे। वइसा नाम नइ हे? त जी। कइसन हे भैया? मोहला मानपुर चौकी। वो पोटा लफ लफ करिस वो। तभे बालोद में भैया तुमन नाश्ता करके चल देव। हाँ। एक प्लेट नाश्ता लगा बाई केहेंव। बने के? अब ये दे, तन हमर नाचा के पोस्टर ला देखथे। हाँ। सारंगढ़, सारंगढ़ कथे। सारंगढ़ नोहे वो, संसारगढ़ हरेखा पायली हे। बने करे समझा के बताए। कोन जिला रथे बाबू कथे। बने की? त असने केहेंव गा। हाँ। भजिया ल मोला दे ल छोड़ दिस, भजिया ल भर्रस ले भुइयां म पटक दिस। दू चार मुटका नी दिस रे? नी मारिस भैया, मैं कथों काबर पटकत होही, मोला दे के खातेंव। आज जाने शिवराज भैया, कइसे? हमर नवा जिला के नाम हवे हाँ। मोहला मानपुर चौकी। ए, अंते के तंते कहत रहिस बेईमान हे। अरे, अब एला चिन्हथस कोन हे तेला रे? ओ हो हो। काय? साक्षात दर्शन दिस तीन लोटा वाली गा। हाँ? तीन लोटा वाली दर्शन दे हे। हाँ। इही संसार के सती नारी हे दाई ददा हो, इही मर्यादा रखे हे। जय हो जलमला गंगा मैया, आज ला सद्बुद्धि दे बेईमान ला, तोर पाँव परत हों दाई। नारी के बाबू नाम अनेक हे, देवी देवता लक्ष्मी हे। सही बात हे भैया, इला शीतला भवानी कथे गा। इही ला तो काली कथे। अरे नौ दुर्गा हे, नौ रूप हे, नौ नाम हे भैया। इही ला दुर्गा भवानी कथे भैया। सही बात हे संगवारी। बोलिए दुर्गे मैया की जय हो। अउ मोला संग देबे माता बाहिर जाए बर। ए, रुक, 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 रुक। काय गा? ते अभी का गाना गाए गा? बने तो सेवा गीत गाए हों का गा? नहीं, बाजा बाजी सेवा गीत पता हे मोला। हाँ। लेकिन ते गाना गाए, शब्द समझ नहीं आइस ना गा। ये पूरा भैरा भोकवा हे। ये काला जानही, भैरा ह नी सुने कथे, भोकवा ह नी जाने कथे। नहीं, नहीं, वो राजा राम सरीख ओतिक पान नहीं हों। अइसे हे? हाँ। एला अइसे केहेंव। कइसे? अब मोला संग देबे माता, हाँ। बाहिर जाए बर। ए मंदिर में 9 दिन ले जोत जलथे, एला सेवा गीत गा बोलहू, पूरा सत्यानाश करही चंडाल ह। अरे ओला वइसे नी कहय। वइसा नी कहय? त? कइसन कथे गा? मोला संग देबे माता, आवत जावत ना। ए बहिर जाब संग देबे कथे पागल। हमें वो सरज गाँव। अउ रे, ए पागल। ओए। एला जानथस ते कोन ए तेला? हाँ, घासी टोला वाले घसनी दीदी सही लागथे। त उही दीदी ताय रे। अरे खुशी रह भाई, खुशी रह गा। अरे तुमन कहाँ जात हव गा? हमला ते कह दीदी। हाँ। अरे हम तो मड़ई घूमे ला रहेन वो। आई। लेकिन ते लोटा म पानी धर के काला गुनगुनात गुनगुनात जात हस? आई ते मोला के भाई। हाँ। मैं तो माखन के खवैया, ओ किसन कन्हैया के भजन ला गात गात जात रहेंव गा। ओ गौवा चरैया के भजन ला? हव गा, हो नाग के नथैया के। तो भजन ला हमला सुना दे दीदी। अइसे ना? हाँ। सुनत हस भाई? कइसे? मैं गाथों, मोर संग संग में तहू मन ला गाय बर लगही गा। ले ठीक हे दीदी, तोर साथ में चल देबो वो। ले चलो ठीक हे भैया। हाँ। आई नाने चुन कन्हैया या सोना। या सोना। भाई ला कहि देना या। वाह, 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 वाह। कैसे हो? अई समझा देना वो। सही बात है। एला कहि देना वो, समझा देना वो, तोरे नाम के सुनता मैया। एला कहि देना वो, समझा देना वो, तोरे नाम के सुनता मैया। नाम के सुनता मैया यशोदा, अरे बंधु मचाते हो। नाम के सुनता मैया यशोदा, अरे बंधु मचाते हो। एला कहि देना वो, समझा देना वो, तोरे नाम के सुनता अई नानी चुनी कन्हैया यशोदा। यशोदा। अउ अड़बड़ धूम मचाथे। अई नानी चुनी कन्हैया यशोदा। यशोदा। अउ अड़बड़ लोहा लेथे। अई एला कहि देना या। कहि देना या। अई समझा देना वो। समझा देना वो। एला कहि देना या, समझा देना वो, तोरे नानी। एला कहि देना या, समझा देना वो, तोरे नानी।